सखी वर्षा Hala pa. ए सखी Hello. सखी प्रिया Hala pa. ए सखी सतरे सखी आज कहीं की मैं से दासी आज मैं बहुत खुश लग सखी Sadal kilo. अवे मज गरीब को जन्म हुई मोनी चक्कर जो मैं धन्य मन करे चले सखी Sadal kilo. अरे सखी सतरी मो बापा आचारी गरीब हेले मत मते स्नेह ममतारे केबे उना करि नांतिले सखी Sadal kilo. ए मो बापा आचारी से चिंडा वस्त्र परिधान करी मते देखु न राजा वस्त्र परिधान करे छंती ए सखी Hala. तोर पे म बहुत खुशी ल सखी Satare. केले Ah. सखी कहि बात गले ना आज न तुमे मोठू भी बहुत सुंदरी दिसछ Sadal kilo. Ani pa. सखी लो Sada କହିବାକୁ ଗଲି ନା ତୁମେ ବିନା ସେ ଆକାଶ ରହିଥିବା ଚନ୍ଦ୍ର ଠାରୁ ବିନା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛଲ ए मां ହଁ सतरे मु से आकाश में चंद्र कोई दिसछि ହାଲୋ ए सखी ହଁ से आकाश में चंद्र कोई मो सहित मते तुलना करले सखी पहले गरीब लोक हेले सत्य कहबाक गले तुम सहित आसी मो पादर मुतिर छम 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 के जाउछि ଏମା ସତରେ अब ए सखी ହଁ काहे की जानि छ କାହିଁକି ଲୋ सुनिबो ना ହଁ ए सखी କୁହାଲୋ पादन पुर मोर छम छम पहिले
ସତରେ ମୋ ବାପା ଆଚାରୀ ଗରିବ ହେଲେ ମଧ୍ୟ ହାଲୋ କ ମତେ ଦେଖୁନା ସେଠି ରାଜବସ୍ତ୍ରରେ ମତେ ପରିଧାନ କରେଇଛନ୍ତି ହାଲୋ ହେଲେ ହଁ ସତରେ ସତରେ ଆଜି କାହିଁକି ତମ ମନଟା ମଉଳି ଯାଇଛି ରେ ଛାତ୍ର ଆରେ ହୁଁ ସତେ କଣ ସେ କଥା ଶୁଣିକି ଖରାପ ନ ଭାବିଲ ଏ ସତ ତମେ ଯାହା ଭାବିଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଖରାପ ଭାବି ମିଳିଲେ ସଖୀ ସତ କହୁଛ ହୁଁ